बर जूता मंगाथस? मोर बर। मोर बर? मोर बर। ते भाई, मोर पैसा वापस कर देबे। नहीं हे भाई, पैसा वैसा। नहीं भाई, ऐसे नहीं चलेगा। गिरवी रख ले। ऐसे भाई, ऐसे नहीं चलेगा। ये सस्ता मोबाइल मैं नहीं धरती। हाँ, हाँ, चल देखा तो मोबाइल, मोबाइल। हाँ, बे। तो चलो संगवारी हो, मैं यहाँ जाता हूँ हॉस्पिटल। जय जोहार संगवारी हो, जय श्री राम, स्वागत है मोर यूट्यूब चैनल में। तो मैं यहाँ आ गए हूँ हॉस्पिटल अपन ड्यूटी में, अपन घर से। आज तीन चार ठो वीडियो हमर मन के ऐसे ही 6000, 7000 व्यू गिस हवे। और वो मोर सहेली हरे जन, तेकर साथ में बनाए रहे हम ज्योति। हाँ, और ये हर हॉस्पिटल में रिसेप्शनिस्ट के काम करथे। और मैं का काम करथंव, मैं नहीं बताऊँ संगवारी हो, है ना? हमन जुड़वा बहिनी हन संगवारी हो, ए ह सलवार पहिने हे और मैं ह टॉप पहिने हंव, है ना? तो रेड रेड हो गए हन, आज हमन लाल परी बन गए हन। Yes, yes. तो संगवारी हो, आप मन ला लगत होही कि गाड़ी में मन ह कहाँ घूमत हे ड्यूटी छोड़ के, तो मैं बता देत हव कि हमन ह गे रहे हवन दुकान हॉस्पिटल के ही पास वाले में, काबर कि हमन ला लंच टाइम में कुछ बनाना रहिस हे, तो फिर हमन ला कुछ आइडिया नहीं आत रहिस हे ना, तो हमन ह सोचे हन कि खीर पूड़ी ही बना लेथन करके। तो फिर मैं अउ मोर ज्योति सहेली ह गे रहे हवन सामान ले बर। तो संगवारी हो, हमन लान रहे हन सामान, अब हमन ह बनाबो इहाँ खीर पूड़ी पूरा स्टाफ मिलके। अउ खाबो। अउ खाबो लंच टाइम में। अउ वो दे बोल ला कोन चालू कर दिस किया। तो ये ह जाम खावत हे संगवारी हो, काय काय बना बना के खाते। तो मिर्ची अउ लहसुन के चटनी। हमन ऊपर छत में हन हॉस्पिटल के। अउ हमर मन के अभी लंच टाइम होने वाला हे, ओकर से पहले हमन जल्दी जल्दी आधा घंटा में निपटा देबो, खीर बनाबो, पूड़ी बनाबो। ले, ये ले पूरा ला। तो संगवारी हो, एमन ह जाम खावत खावत झगड़ा होवत रहिस हे, वो चटनी बना हे तेकर बर, अउ एक दूसरे ला चिल्लावत रहिस कि मैं खाहूँ, मैं खाहूँ करके। अउ ये ज्योति ह आटा ला गूंद डरे रहिस हे, अउ पूड़ी बनाए के चक्कर में जल्दी जल्दी सानत रहिस हे संगवारी हो। बादाम नहीं दे का? दे। माँ कसम खतरनाक हे। संगवारी हो, ए दे मेहा ना एला ना काट डरेंव खीर बर, अउ एहा पूड़ी बनावत हे, कान में ईयरफोन बोजे हेवय, अउ वंदना हरे दो हा ओदे एती बर खड़े हवे। मुच ले हाथ दिस। मुच ले हाथ दिस संगवारी हो। चलो तो फिर खीर बनाथन। ए संगवारी हो, ये मोर टिफिन ए, अउ मेहा एक डिस्पोजल मउहा के पियत हव, अउ आधा डिस्पोजल मेहा वंदना बर रखे हव। त वंदना, तोला कइसे लागत हे बे, वो मउहा ल देख के? चखना म काय सब्जी हे एकर घर के मखना। संगवारी हो, ये ज्योति ह रिसा गे हे, पता नहीं हमन जल्दी खा देन तेकर सेती। त रीजन बता, रीजन। नरम वाला दे दे, नरम। काबर एकदम उदास हो गेस भाई? आँखी ल दिखा तो, इहाँ ल दिखत हे बहिनी, पानी पानी। संगवारी हो, मोर सहेली रिसा गे हे। ओ दे, नेहा आवत हे, नेहा, नेहा, नेहा। तो संगवारी हो, मेहा ना ये दे अपन काम में बैठ गए हूँ चुपचाप, अउ मोला अब घर जाना हे, तो मैं अपन काम ला निपटा लेता हूँ, ओकर बाद में घर जाऊँ जी। घर जाए के बाद में बात करूँ संगवारी हो। तो संगवारी हो, मोर माँ पुतरी बनावत हे, मोर ना भाई मन बर, अउ ओकर दोस्त मन बनवावत हवे। तो मैं यहाँ लाने हव, तेला दे देथव। चलो संगवारी हो, दे बर जाबो। धना हो, तोर बर खाए लाने हो, रोल हे देख, एग रोल हे, अउ एमा तोर बर का हे, तेला देख ले भाई, दू टिफिन हे। त संगवारी हो, मोला अंडा छीले बर किहिस हे, चलो छीलथन। कति जगह बैठा? त मैं ह प्लेट लेगे बर आ रहे हूँ संगवारी हो, अरे, तो मैं अंडा रखूँ। संगवारी हो, ये दे मोर माँ ह आलू अउ अंडा ल छिलवा लिस मोर जगह, अउ ये अपन काटत हवे। अब तेल ले दे कढ़ाई में। काय, तो कुछ बोलबे? एक ठक ला बताथस कि देखत हस, अइसने बनाते नहीं संगवारी हो ब्लॉग ला। जल्दी। अब मैं यहाँ ये एती जाता संगवारी हो। दे हल्दी दे तो। लेगा तो ही, उधारी मांग के लेगा तो। देखो तो संगवारी हो, एकर कुकरी कतना टाइम तक बनही। बहुत टाइम के वेट करे के बाद में ओकर मन के सब्जी ह बनिस हवे संगवारी हो, तब मैं खाना खाए हवं। अउ मैं ह अंडा सब्जी में खाए हव, अउ चिकन ला मोर भाई बनाए रिहिस हवे, अउ अंडा ला मोर माँ बनाए रिहिस हवे, जिसे आप मन देखे हवव। वीडियो ल यही समाप्त करत हव संगवारी हो। लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करहू। अउ काय कहत रही हूँ, इसे तरीका से मैं व्लॉग बना सकता हूँ, मोला आइडिया दे करो, थोड़ा कमेंट कर दे करो कि ये तरीका से व्लॉग बना दो, ऐसे करके, ताकि मोर व्लॉग में सुधार आ जावे, है ना। तो थोड़ा से मदद कर दू, आप मन से मैं मदद मांगत हव, मोला काबर कि आइडिया नहीं है कि व्लॉग कैसे बनाऊँ मैं ह। मोर जैसे बनाथे मैं वैसे बना देथव संगवारी हो, तो आप मन थोड़ा सा मदद कर दू। तो वीडियो यही समाप्त करत हव संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम।